गुपचाणी वेझो सिरुंज जे भठे ते कम कंदड़ औरत सां मुबैना तौर ज़्यादती जी कोशिश कई वई। मुतासिर औरत पारां गुपचाणी थाणे ते एनसी दाख़िल कराइण बावजूद गिरफ़्तारी अमल में न अची सघी आहे। गुपचाणी भरिसां सराड़ी लॻ सिरुंज भठे ते कम कंदड़ देवी ओड सां संदसी बिरादरी जे 4 ॼणनि पारां मुबैना ज़्यादती करण जी कोशिश कई वई। औरत पंहिंजे मुड़ुस सां गॾु गुपचाणी थाणे ते 4 ॼणनि ख़िलाफ़ एनसी पिणु दाख़िल कराई आहे। देवी मुड़ुस साजन ओड सां गॾु एहतिजाज कंदे चयो त पाणी भरण वियसि त रेशम मकोड़ो ऐं प्रेम ओड खंभे कोठीअ में वाड़े ज़्यादती जी कोशिश कई ऐं कपिड़ा लीड़ू करे छॾिया। मुतासिर औरत देवी ओड चयो त रड़ियुनि बाद कमरे में फिटो करे फरार थी विया। हुन चयो त वाक़े जे गुपचाणी थाणे ते एनसी पिणु दाख़िल कराई आहे, पर पुलिस जवाबदारनि खे गिरफ़्तार करण खां लवाए रही आहे। हुन एसएसपी शहीद बेनज़ीराबाद ऐं ॿियनि इख़्तियारनि खां मुतालबो कयो त जवाबदारनि खे गिरफ़्तार करे खेनि तहफ़ुज़ फराहम कयो वञे। ॿिए पासे इल्ज़ाम हेठि आयल रेशम ओड ॿुधायो त साजन ओड सां मुंहमारी थी, जंहिं ते हुननि असां मथां ज़्यादती करण जो बेबुनियाद इल्ज़ाम हणी फासाए रहिया आहिनि।